सुंदर कथा कहानी सुने के मिलल बा। राजा भैया कौन तरीके में हरुओ बटाई बांटता था भाई। हमरो दादा अभी लोग कुमारे बारे। शंकर बाबू बोले नहीं हम गीत गवनी है कि सब बात बतावे के ना चाहिए भाई कनी कि कोनो कोनो बात बतावे के चाहिए जी मान ली लेकिन गीत के तुकबंदी तुकबंदी के अनुसार गीत गावे के पड़ल कि सब बात बतावे के ना चाहिए। अब रहुआ लगा प्रमोद प्रेमी के गाना गाए अब ध्यान देने बात कम रहे ध्यान देने भाई कहने की सब बात बतावे के ना चाहिए कोनो कोनो बात बतावे के चाहिए जी या तो जमीन किने लगनी अब परिवार से कहने की हम जमीन किनत तानी को तो हल्ला कर देनी अपना गोतनी से गोतनी जाके अपना दुल्हा से कहली तो दुल्हावा कहले कि मानो भाई कि चूल्हा बटा जाई चौका बटा जाई जमीन बटा जाई लेकिन शंकर बाबू हम एकरा बाद वाला पंक्ति बोलने की भाई ऐसन हो कि कोई बात छिपावे के ना चाहिए। जब उनकर गोतनी जाकर के अपना मरद से कहली कि राउर भाई जमीन बेचता रे अपना पत्नी के नाम से अब बतलाई रौरा नाम से ना होई आई हो तब भाई ऐसा ना कि भाई ऐसा रहे कि सब बात अपना भाई से सच्चाई बतलौले रहे कि भाई ये पैसा हमार मेहरारू के हो नैहर से लाइल बड़ी जमीन हम लिखवावे जा रहल बानी तो उनको मुंह उदास मत करी हो तो सब बात बतावे के ना चाहिए इहो बात बोल रहनी इहो पर ध्यान देवे के चाहिए ध्यान दे सब बात पर तो भाई से माने औरत के कहे से पहले ही अपना भाई के सच्चाई सारा कहानी के बतलोले रहनी एगो बात सुने के मिलल कि का तो कुत्ता के कौरा शंकर बाबू अब कुत्ता स्कॉर्पियो में चले ले कौरा के तो गोली मारी बस अभी स्कॉर्पियो में कुत्ता चले ले रोज बिरयानी गाय भैंस के लोग ना किने बल्कि 25,000 30,000 में कुत्ता किनाता। अरे उरा कौरा के बात कर ओकरा डेली शैम्पू साबुन लगा के साफ सुथरा क के स्कॉर्पियो में बैठा के लोग घुमावत। एगो बात सुने को कि जमाना नहीं बदला है हमनी के ईमान बदल गया है। सही बात जब जमाना ना बदलल तब विचार करी पहले हमनी के सब्जी उब्जी के खेती होत रहे यानी गोबर छिटाया खेती में एकदम हरियाली छात रहे अब जगह जगह पर स्प्रे ना मिलल जाई सब्जी में अगर लगातार स्प्रे ना देल जाई तो में पिलुआ धली सूख जाई काहे समय परिवर्तन भइल टिकोला पर स्प्रे ना करबा त झड़ जाए मुंह में इतना मुजर रहल से और स्प्रे ना करत त मुंह सब झड़ जाए मुजरे झड़ जाए एले समय कुछ परिवर्तन भइल बा जमाना कुछ बदलल बा ईमान हमने के बदलल बा लेकिन साथ में जमाना भी परिवर्तन हो गइल बा ना जी हां जी दरी बड़ी